पैसा के मन भर दो पैसा के तो हमरा बुझाता न प्रदुमन जी जतना तो मौगाता रह हमरा एहसास होता कि लइकाई में तारा से भूल चूक हो गई बाकी अब सियान भइल अब तनी मैच्योर होख अब तनी ई कुल छोड़ दना तो लोग कहे कि ना भाई समाज में उठता लेकिन बचपन के गलतियां कइले बा भुला गए एकरा के छोड़ दो भाई रिक्वेस्ट करब तारा से तनी खड़ा हो जा जवान भेजा करता रहो 84 लाख जोड़ी के कंट्रोलर कंप्यूटर होई जे अपना हाथ में एक्सेस लेके बैठल बाड़े तू भले बुझाता रह कि हम जौन करत नहीं उहे होता लेकिन ना तू करत न जौन तहर मन करता लेकिन होत उहे बा जौन भगवान चाहता हमने के सिस्टम है जा कंट्रोल अपना पास में रखले बड़े एक्सेस अपना पास में रखले बड़े इंसान बहा वही लूटता बेटा के जन्म देता पढ़ लिख के लड़का अगर इंस्पेक्टर डीएम कलेक्टर बन गई हमार बेटा हम जन्म देले पैदा कइले बानी हमारा जागी से भइल हमारा मेहनत से भइल बा कलेक्टर हो गइल त बाबूजी फूले लगे आ वही में बेटा के जन्म देले या कोनो बेटा विकलांग निकल जाए हां लंगर निकल जाए लंगर निकल जाए भगवान दे देले बा त का कइल जाए जैसे बिछौना पर भगवान गइल बा भगवाने गइल मैंने लंगर हो गइल देव हो गइल तो भगवान देले बारे आ पढ़ लिख के सक्सेस हो गइल तो मैंने तू पैदा कइले बारो तुहार मेहनत लगा तो नहीं सबका मालिक एक है सबका मालिक एक है आपका जाति कोई भी हो आपका धर्म कोई भी हो आपका मजहब कोई भी हो बट सबका मालिक एक है सूरज भैया अरे तो कौन जाति के हो कौन मजहब के तोरे तोरे वीडियो रे तोरे हो सब के एउजा कैमरा लागल बा चाचा गौर करेला बात में कितना मार के बुलबा देहा देही मोबाइल फोन बा सब लोग कैमरा से वीडियो करत अच्छा अच्छा कैमरा बा पैसा ले लेबे दी फिर बताओ तनी अच्छा अच्छा नीतीश मिष्ठान अरे बाप रे दादा अतना टेस्टी चाय रहुआ पियावत तनी बहुत बढ़िया दुकान में यहाँ के हर चीज मिलेला अतना सुंदर सुंदर लड्डू मिठाई यही नीतीश मिष्ठान भंडार के मिठाइया खा के गए रहो वो दिन 10 दिन पहले के तार मौगी मुंह चटत रहे पेरावा फिर वो कुत्ता पोसले बारे जब अइलन फ्रेश होके होने से 2 नंबर से तो इनकर कुतवा इनकर थी चाटा मुंह में जोन लागल तो देखिए देहा देंगे जब कैमरा बाकी नहीं बनू 50 मेगापिक्सल 60 मेगापिक्सल 100 मेगापिक्सल 200 मेगापिक्सल कैमरा के फोन बा 100 एक जूमिंग देले बजावना बाकी ये सब कैमरा के कैप्चर पावर कितना दूर तक ए जे खार बनी हो जा 1+ से रवा खींच लेते हम तनी से पीछे चल जाब जूम को के खींच ले बाकी मजाल हो कतनो कयो करोड़ के कैमरा होके हे पर्दावा के पीछावा चल जाई तो हमरा के फोटो खींच सके ना वीडियो कर सके ननु होई ना अब भगवान के वीडियो ऐसा कैमरा सिस्टम बा अरे बाप अहि दादा एक तो कई 100 करोड़ जोजन दूर बारे ओकरा बावजूद भी तू खुला मैदान में घूमता रहतो चाहे घर के भीतरी बारतो चाहे अंडरग्राउंड जमीन के नीचे घर बना के बारतो चाहे पानी में डूबी मार के बारतो हम में तुम में खड़क हम में घट घट व्यापे रहे कहां मुंह छुपाओगे बुरा कर्म करके आकाश पताल धरती तीनों तो उन्हीं के कब्जे में अरे तपोरे पोरे वीडियो रे होता सब तारकेश्वर जिला परिषद साहब गौर से पुरस्कार बा अरे तो बनल चाहो स्टॉप स्टॉप स्टॉप
श्री राम राय पूर्व मुखिया जी की ओर से पुरस्कार 100 रुपया अभिनंदन प्रणाम। अरे तो मान ले ले बिना अरे तो जवन जवन पहले बारू भेजा कर तू पिया अरे तब फुटेज निकाल के वो देखी है सबूतिया ए मलिका अरे के हाउ लीला धारी लीला करे गजब के हाउ लीला धारी लीला करे गजब के अरे तब पूरे पूरे वीडियो रे अच्छा हम सुमिरन में ना नचल हम साफ नहीं नाचल भैया हम खाली कुर्ता हिलौनी है तो ई कुर्तावा तो चलतो फिरत बारत है तनी मनी हेने होने हिलता अब एकरा के तू नाचल कह दो कि 1 जूता पिटा चाहे 20 जूता पिटा अरे भाई 1 जूता पिटैबो चाहे 20 जूता पिटैबो पिटाइल का है बाकी एगो चटकन से पिटाए एगो लाठी से पिटाए में अंतर बाकी पहले बा जब 1 जूता 20 जूता में तू अंतर नहीं खा मिलाओ तब तू हमरा के चटकन से मारो हम तारा के बांस ले के मारत फाड़ फूड़ दिया जलेते हां तू 1 चटकन दी हम 20 बांस दे में एकरा बाद तर दूसर का चटकन उठावे लेके ना रह लगला अंतर मिला हम न चला ही नहीं कि त काहे कहत रह कि तनिको से न चले बड़ा हम कुर्ता हिलौनी है धोती हिलौनी है दादे दाद हतने हाय ना चल हो गई बाकी तू न चल हम यही से कहले रहनी काहे कि हम जाना तनी तारा लगे नाच छोड़ के दोसर कुछ हइले कुछो नहीं है यही से कह के कोई नहीं कि नाच के जवाब नहीं खे देवे के काहे कि हम न चल ही नहीं कि बाकी तू ना नचबो तो तारा के कुत्ता ना पूछी आदमी तो आदमी पूछी कुत्ता ना चिन्हा गइल कि ना आखिर आतना कहला के बावजूद भी ना मन लह हमरा के कहत रह कि तू तनी सा ना हम साफ नहीं कि न चल बाकी तू न चले बा ऐसे चिन्हा गइल बड़ा कि तारा में लौंडई छोड़ के दोसर कुछ हइले नाचे खातिर है लोग नहीं खाई अने अब चलो जा हो जा इतना सुंदर है चेहरा लेके 5-5 7-7 हजार के नाइट देके उनको में एगो लड़की आई उ नाचे खातिर आइल बिया नाम के पहले एकनी के नृत्य कलाकार लागल हमनी के नाम के पहले देखी गायक लागल त गायक के काम का होला गायकी कही गायकी से खुश करब ई नृत्य से खुश करी ए करो कमवा ब्यास जी रहुए उठा लेता नहीं त एकनी के मार्केटवा खा जेबो का तू ई ओरिजिनल है सब एकनी के बर्न ठिलावला से लोग खुश ना होई त तारा डीकी हिलावला से जाके खुश ऐसा बात नहीं कि हम हूं नाचिला बाकी इनकर शिकायत से कोई नहीं कि सुमिरनों में ही वंचित नहीं खा सुमिरन में तो कम से कम शांत रहो दूसर का ताल नाच ही कूदे खातिर बा त नाचो हम तारा नाच के जवाब नहीं खी दे सको अरे जानी इन हाथों ने सिर्फ हथियार छोड़े चलाना थोड़ी भूले मैं भी मारूंगा जरूर मारूंगा वो वक्त भी मेरा होगा वो मैदान भी मेरा होगा वो तलवार भी मेरा होगा बस म्यान तेरा होगा जब मारने के बाद मैं उस म्यान में तलवार कोच दूंगा इनका नाच के हम जवाब दे दी सबके हाथ उठावे तो एक बार आप बड़े भाई तनी
ए महाराज रउआ गइली है तो मुंह काहे खोल देले है लस्सी चटेला लस्सी कैसा है ए एंता का ए सोनरा के ठुकुर ठुकुर हां सोनरा के ठुकुर ठुकुर आ लोहरा के एक के बार में चापुट रात भर तू नाच आ एगो गाना में एगो स्टेप कर दे तारा रात भर के नाचबा भारी खत्म हो जाए नाचे चल लाजे भावे बोलस ना तो सवादे भसुर छोड़स आ गंभीर चन भइल बड़ गावा तरह तो छेछरई पे उतर जे तरह बैठते गंभीर होई हां लजाइल बरे हम संतोष पागल ना होई मार बेक के फाइट लगबा लहू फेंके लगबा अशोक सिंह के पलक चाट माथा चाट हाय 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 देखे बड़ी बड़ी पुरस्कार अरे कि सभे बाबे सीसीटीवी के मारा के सोझा अरे चक्कर पकड़ करब बनाई जाई बोझा मनोरंजन मिष्ठान भंडार की ओर से पुरस्कार नमस्कार जय जयकार पद प्रतिष्ठा में 4 चांद लागत रहे बाघ की आवाज हो अबे है ना ताकत नहीं एक बार देखत नहीं कि मार लिखत रे इंसान में और बाघ में जमीन आसमान के अंतर होला बाकी इंसानों के बाघ के दर्जा दिहल जाला को काहे जब कोनो बहादुरी वाला काम करबो त लोग कहि जियो बाघ बनो रह बाघ आ जब मौगाही वाला काम शुरू कर देबो न कि हवा बहले न आ ओने से कोनो चलल बा बेत लेके भूत झारे खातिर तले ने पोछ छुटका के भीतर लोग पीली के बाज दी त लोग कहि के मौगा गइल पीली हो पीली लेखा भाग चल पोछ त ये आदमी में बाघ आ बकरी में कंपेयर कइल जाए अच्छा हई कौन आदत ह भैया हई माइक हम धइले बानी फोटो पर आके हां एक चटकन मार के चल गइल अच्छा एक बार जवाब अब हम का दी हमरा तो सोचे में नहीं खे हो बाकी हम कहीं पीछे हटे वाला बानी ना काजी 150 हाथ में देबो तो थुथुनवा पर 300 ठेका देब नेवता कोइले बड़ा है जे चटकन से मार के नु हां हेलो ढेर बकबकाता रे ढेर गंभीर बनता कैसा लगल एक के बार में कोट फाड़ दिया कैसा अच्छा कोट पहन के चप्पल से पीटा गई महाराज देख लिया लजाइल बरे जय दी काली मैया माफ करब वही पोस्टर पर चटकन चलौले हैं ऐसे हम चप्पल चलौले हैं कि मैया से हम माफी मांगत नहीं गोर छू के हमरा हमार गलती नहीं खे है मऊ के गलती बा मैया हमरा हाय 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 अरे त हृदय विशाल रौशन हम चाहे कब विशाल रौशन हम चाहे अरे त पोरे पोरे वीडियो रे